तो सात कांड हे, तो बाल कांड ह भगवान के चरण हे, अयोध्या कांड ह कमर हे, अरण्य कांड ह पेट हे, किष्किंधा कांड ह छाती हे, सुंदर कांड ह गला हे, लंका कांड ह मुंह हे, अउ उत्तर कांड ह मस्तक हे। कुल मिला के रामचरित मानस के सातों कांड ह भगवान के एक एक ठन अंग हे। तो सबले पहिली बाल कांड हे जी, बाल कांड ह चरण हे। अब भाई, ये चरण ह शरीर के पूरा भार ल संभाले रहिथे, हे नी? दोनों पाँव में, दोनों गोड़ में तो खड़े होथन ना, चलथन फिरथन, त पूरा शरीर के भार ह पाँव ह संभाले हे, चरण ह। जइसे नेव के आधार में मकान ह रहिथे, अउ जड़ के आधार में पेड़ ह रहिथे। जेन नेव ह कमजोर